استنى استنى مارينج يا لڑکے ني ني يا لڑکا لم ني پنچر يا تي علي کس کی پنچر ہو وہ یہ تو ایسے کھڑے ہوئے کو سامنے سے وہ اس کو بلا رہے भाई यहां आगे सब भूल जाते हैं तो राय आता है पूरा कनाट ले जाती है और बसे बसे जाम हो गई तो टेंशन नहीं मतलब अरे चलेगा कि राय ऐसी बनेगी